हेलो बच्चों, आज हम लोग करने वाले हैं वर्ड्स विथ इट साउंड। तो चलिए पहले कुछ कलर्स के नाम देख लेते हैं। येलो कलर, रेड कलर, ऑरेंज कलर, डार्क ग्रीन कलर, पर्पल कलर, लाइट ग्रीन कलर, pink color, skin color, sky blue color, B I T, bit, F I T, fit, H I T, hit, K I T, kit, L I T, lit, N I T, knit, P I T, pit, S I T, sit, T I T, tit। तो चलिए एक बार हम लोग फोनिक्स के साथ पढ़ना सीखेंगे। ब ई ट, बिट, फ ई ट, फिट, ह ई ट, हिट, क ई ट, किट, ल ई ट, लिट, न ई ट, निट, प ई ट, पिट, स ई ट, सिट, ट ई ट, टिट। तो मिलते हैं अपने नेक्स्ट वीडियो में। बाय। सब्सक्राइब कर लेना।